रक्त संचालन और घुंगुड़ी नियंत्रण करिबो स्मार्ट बेड। रिमोट रे हेबो कंट्रोल। स्मार्ट खट विषय तो समस्ते शुणिछंती, किंतु आजिकली नुआ नुआ बजार को आसीछि एक स्मार्ट बेड, किंतु खूब कम समय रे बेस लोकप्रिय होइछि स्मार्ट बेड। तेबे स्मार्ट बेड आपन को ठीक समय रे उठाइबा सहित अनेक प्रकार काम कराइ थाए। एथिरे एडजस्टेबल रेक्लाइनर्स दिया जाइछि। भविष्यत टेक्नोलोजी आधारित एही बेड रे शून्य माध्याकर्षण भली अनेक मोड रहिछि। एही वैशिष्ट्य जरिया रे आपण कोनोसी समस्या बिना सोई परिबे, कोनोसी प्रकार भारीपण अनुभूत हेबो नाही। तेबे घुंगुड़ी विरोधी वैशिष्ट्य मध्य एथिरे रहिछि। एहा आपणक घुंगुड़ी कम करिबारे सहायता हेबो। एहा द्वारा शरीर रे रक्त संचालन मध्य सुधार आसिबो। विभिन्न प्रकार कार्यदक्षता सहित यह उपलब्ध होउछि। सबुठु खास कथा होउछि ए प्रकार खट प्राय 5 वर्ष वारंटी सहित मिलुछि। 2 वर्ष मोटर और वर्षकर वायरलेस रिमोट वारंटी सह एही स्मार्ट बेड आसीछि। Amazon भली ऑनलाइन प्लेटफॉर्म रे विभिन्न कंपनी रो स्मार्ट खट मिलुछि। ब्यूरो रिपोर्ट प्रतिदिन टीवी।